भगवानेर नामेरो नामदान हुयो। वा, वा। याडी जगदंबार नामेरो नामदान हुयो भिया। वा। संत महात्मा के, आपणाशी ठावे इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। अरे वा। असे माध्यमे माईती। हा। कोनी क? हमार बाई सुद्धा बोली। वा। हमार कविजन भी गाये। हाव रे। हमार प्रकाश महाराज भी उचको। उचको। कोनी क? हावनी। पेनेम ताकद काई छ? काई छ रे? कोनी क? हाव। ओन देमा गुरु को। काई को? शिको शिकावजो न शिको राज घडावजो। हाव। शिकणू लागिये के लागो। आंगड्या शिकणू लागिये। हा। हाव। ई घराणो शिको जेर छो मनक्या माईती पाच बेटा डॉक्टर छ। छनी। शिका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उचको। हाव। शिका, संघटित व्हा। हाव। संघर्ष करा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी पिळला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हाव। कोनी क? हावनी। हा? हा। एवढी हमार महाराज जना को। काई को? सेवाभायार मुखेर वाणी र के लागो, 52 बचन सेवाभाया को। हावनी। कोनी क? हाव। हा, रपिया कटोर पाणी वग जाय। कोनी पाणी। देखो वाते। ये डब्बा छ जको एक मोलेरच छ। केर छ? मोलेरच छ नी रे बाबू, पिरे जको आपण। राठोड साहेब, ये डब्बा कोरेर छ का आपण छ? पाणी? हा? हा, पण कोरेर गोरमाटीच भी है नी आपणो। हा। क्या बात है, बजाओ टाली ये बात पे। हा। अरे सेवाभायारी वाते छे। 30 रुपयाचा विषय येतो, 30 देते जाओ। पची ए भिया गबेस, 5 रुपया शिल्लक लो, काई हरकत छेनी, काई कमी छेनी राठोड साहेबेन बी। हा, हा। पण वाते गोरमाटीरी छेनी रे। सेवाभाया वात को तो रपिया कटोर पाणी वग जाय। हावा। लिंगदरी तांडेम दी ते तीन फिल्टर छे। काय नी। वाते हमारी छेनी ये। कतरा? वाते हमारी छे। कतरा फिल्टर? अरे दी तीन फिल्टर रे देनी। तू कतरा एक दनेर कमायची? मन पाच एक हजार आवाज देने। आपण कमाय देनी। वाते हमारी छे, सोनेर शिंग वे जाय। काय? आतपट हाकालेवाळो छोरा छ जनार जिलकरी। हाव। हमार महाराजेरो। हावनी। बाबा तोन मालम ये। हाव। सिद्धेश्वरे मा एक राकेट वेतो, राकेट। हाव। पूर्ण विदर्भेर पट जितन ताणी लाये तो 11 लाखेन मांगे मासा। हाव। सिद्धेश्वरेर राकेटेन तमेन हमेन सेन मालम छ। हाव रे। 11 लाख रुपयान। हावनी। जो बात वेदों में नहीं, हावा। तो शास्त्र 18 पुराण में नहीं, वो गोरमाटी के संत में है। हावनी। आवडी ताकद ये समाजेर माई छ। छनी। जन सेवाभाया को तो। काई को? हा, याडी बेटान छोडन चली जाय। चलेगी। अन हाई वात जर न विय के लागो तो चांद न सूर्य नरकेम चले जाय। हाव। चांद सूर्य नरकेम चले। धरती माता हेटूच वे जाय। हावा। पच ओर बोलेन बट्टो र नी महाराज। हावनी। हाई वात जर न व, तो भगवान सेवाभायार बोलेन बट्टो र। बाप बेटार नातो भुला जाय। वा, वा, वा। हा, ओर वात री, वाक्य ओर नी है। हावनी। ये वात ओर खोट हो जाय पर कुछ म भिया। जमेनी। कारण सेवाभाया आज भी देखरेचा। हा, हा। आज भी देखरेचा। देखरेचा। हा। प्रकाश महाराज तो वेंडो वेगो देश फरता फरता। हा। हमार महाराज भी फररोच, म काई तमार अतरा फरो कोनती। हा। पण आज भी देखरो छु भिया। हा। जो सेवाभायारी वाते ध्यानेर माई ले मेलो छे नी, हावनी। ओर सात पिढीर माई सत छ। सत, सत, सत। अन जो वर्म हुगो छे नी, हा, ओर कतच काई छे जेरो मेळ छे जा। कारण भजन केरोच भिया। सेवाभाया काई करगो। करा रे सा मोतीवाळो। वा जोडी वा वा। काई करगो, हम काई करा रे। ए, सेवाभाया काई करगो, हम काई करा रे सा मोतीवाळो। वा जोडी। ए काई करगो, हम काई करा रे। हो, ऊ सेवाभाया काई करगो। हम काई कररेचा। ऊ रामराया काई करगो। हम काई कररेचा। हा, तम हम काई कररेचा पछ। आता काई कररेचा। महाराज तो आम्हाल को। हा। सेवाभायार बचनेन जो मनक्या ध्याने माई लेन ताणी चालतो विय। हावा। जेर ध्यान मन सेवाभायार बचन विय। हावा रे। ओर घरेम तो ये नगर भोजन करेच। हावनी। ओर घरेम तो वो छो लोक पैकी पाच लोक MBBS वच। वच, वच। ओर घरेम आबाल साहेब हमार कन बेटो रो तो, हाव। तानाजीर वडीले कन हमार कन बेटो तो, महाराज, हाव। मार बेटीरो डोनेशन 1 कोटी रुपया छ के लागो। वाह। जेर बेटीरो डोनेशन 1 कोटी रुपया विय, हाव। पछ ओरो शिक्षणच कसो विय। हावनी। हा। आपणो शिक्षण छडे। आपणो काई शिक्षण छे। पण उंदूर वरती कस जना हमार बाई बोली, जटाणी दरवाणी कशी री, हा। सासू बोडी कशी री, वा। ससरे सोबत कुरी। वो शिक्षण उंदरो। हा। येरो शिक्षण छे नी। काई छे? पुरकन आव जको वाट देख। गबेस रे, हनु काई छे चा। ऊ तो भतीजेन ज्ञान देगो रे। हम तो भतीजेन ज्ञान दिनो रे, हम कत देरे सा। सेवाभाया। काई करगो, हम काई कररे सा, मोतीवाळो। वा भाई वा वा। काई करगो, हम काई कररे सा। हो, तू भतीजेन ज्ञान दिनो। हा। जेताभायान टिको दिनो। ऊ तो भतीजेन ज्ञान दिनो रे। हा। हम पियरो शिकारेचा। आवडा बदल निश्चितच सामर भाई। ऊ भतीजेन ज्ञान दिनो। ऊ ज्ञान दिनो। हा। हम आवडा के भतीजेन केरे चालले। हा। छाती मोकळवाच। हा। महाराज केरेच रायनु। कोनी क? हा। ए भिया, जन हमार महाराज को, याडी बाप ये घरेर माई, याडी बाप जर जन्मेन न दे बेटान, तो आतरा भलो कुटुंबच वाढतो कोनी। Doctor, engineer, MBBS, इस्तार अधिकारी, देख कोण संत के, ऐसी जननी जन्म दे माता। अतरा रेर बाद सुद्धा ग्रामसेवक धुंडली रे आजी हो। हा? चव्हाण साहेब। हावनी रे। हा, कोनी क? याडी बापेरी सेवा करगो। विश्वेरो लाल जर वेजायेर वियनी, तो याडी बापेर सेवा करेन चाये। विश्वेरो भगवान जर केरा जायेर वियनी, तो भाईपणाती सदेर रे जायेन चाये। विश्वेरो भगवान जर केरा जायेर वियनी, तांडे पेड़ेम ठीकठाक रे जायेन चाये। आज नामच जर कमा जायेर वियनी। भाई भाई विषयी काहीच बोलेस मत आता। तू काई? एक नंबर भाईच कच। म्हणजे? भाई भाईर काहीच मत करन केलागो मन भिया। काई को? मासा केतनो मन दो पिरोळा। हा। चव्हाण साहेब केलागो। काई को? तम भाई भाई विषय अजिबातच काई केर छे केलागो हमारा। को काई? शिस्तो, शिस्तो नंगाळ घालना केलागो। हा, घालेन चाये। भाई हो तो ऐसा। राम का भाई लक्ष्मण जैसा। हा, वो काई वेंडो लागो तो काई भिया? तारो कस काई छे? केरो? तू मार भाई छी नी? गप रे, ठीक छे नी। काई? केदू? हा, वो भाईर गरज छे। भाईर गरज छे। भाई हो तो ऐसा। हावनी। सेवा हपा बधु पुरा जैसा। वा, वा, वा। आज भाई छे करन तो नगर भोजन वेरो छे। हाव। हा, हावनी। पण लिंगदरी तांडेम वो भाई छे। हा। कारण सेवाभायारी वाते ध्यानेर माई ले मेले छे। हावनी। याडी बापेरी सेवा करगो। हम कत कररे सा। वा भाई वा। याडी बापेरी सेवा करगो, हम कत कररे सा। सेवाभाया। काई करगो, हम काई कररे सा, मोतीवाळो। वा जोडी बाबा। काई करगो, हम काई कररे सा। हो, याडी बापेर सेवा करेन चाये। हाव। याडी बापेर सेवा ही सेवाभायार सेवा छे। छनी। याडी बापेर सेवा, याडी मर्यामार सेवा छे। अच्छा, अच्छा। पण सेवा करेन चाये भिया। करेन चाये। पण सेवाच कत वेरीच महाराज? भलाई सेवा। हा? अब करो मत। पछ? मिना को सेवा करेर गरज छेनी अब। को काई? हमार महाराजेन कार्य करो। काई? आ उपोषण मांडेवाळो छी न तू? कोण? तू। अरे काई हरकत छेनी भिया। हा, हा। उपोषण मांडरे छे जगेर माई। मांडरे छे। महाराष्ट्र देख गच भरारो छे। हावा। उपोषणेर कमी वेवाळ छेनी। हावा। आणि ये पब्लिकेन देखन शासन बी थरकाप कापेवाळो छे, पण कना? कना? संघटित व्हा। हा। नाईक साहेबेर बोल र। हावनी। नाईक साहेबेर बोल र। हाव रे। देख समाजेर गती। हाव। समाजेर वेलान जोड छेनी, मासा ये वाते म 15 वरस आंग केगो छु समाजेरी। हावनी। तरी समाजेन कळेनी, पण कना कळच भिया? कना? कारण मारो एक भजन र। हाव। वसुतारो समाज की मजारो, तारो समाज की मजारो। ओ, वसुतारो। समाज किम जारो। नेता तारो। समाज किम जारो। राजा तारो। समाज किम जारो। ए मुस्लिम सारी दान दो करे। ए भाई बोला। सांज पड़ी वे वो हजार बापू तारो समाज किम जारो रा। नेता तारो समाज किम जारो रा। हो, देख समाजेर एकीकरण। एक समाजेर एकीकरण। म नेहमी नेहमी का कूचू भिया? येलदरीरो एक मुसलमान। हा। प्रकाश महाराज कंती 1000 रुपया झल्ले जायद। झल्ले जायद। 2-3 साल वे जायद। 2-3 साल वे जायद। और बादेम प्रकाश महाराजेन येलदरी मांगेन जायद। मांगेन जायद। वोन भळच कोनी। शेजारीनच भळ जाय। और शेजारीनच मुसलमानेन भळ जाय, वो मुसलमान प्रकाश महाराजेन काई किया नाईक। नाईक। वो हमारा मियाँ। हाँ। वो हमारा मियाँ। उसके तरफ 1000 रुपए। उसके तरफ है। हाँ। और वो तुम्हारे पैसे डुबाएंगे। नहीं, नहीं, डुबाएंगा नहीं, आदमी बहुत सही है। आज नहीं तो कल तुम्हारे दे देंगा करन कच। काई कच? आज नहीं तो कल तुम्हारे दे देंगा। राजू साम 1000 रुपया बाळूर रे देनी। हाँ, मन जर दिनू जर 1001 रुपया देरो येनी। हाँ। प्रकाश महाराज के देवाळा वोन काई खरो छोरो बुढ़ाना के दमत। हाँ। छ समाजेर एकीकरण, मराठारो राजकारण, मराठारो राजकारण। मुस्लिम समाजेरो एकीकरण, बौद्ध समाजेरो स्वाभिमान। गोरमाटीरो विनाकारण। लढाई कशन हुई? विनाकारण। एन कानाई छे, इन मात्राई छे चा। हा। बौद्ध समाज स्वाभिमान। भीम कदो या वखन बापू तारो समाज। राजा तारो समाज। हो, एकी करो, एकी, एकीर ताकत। एकीर ताकत। वोन सेवा भाया को। एकीरो लगाओ नारा रे। आऊ केगो भीमारो छोरा। भीमार छोरान आयेन वेळ लागेवाळ छ काई? हा, हा। अरे, सेवा भाया तो केरो तम मारो वेन तो, मार सरीको वेन तो देखो। अन हाऊ वेळ आरीच, आबा हाऊ वेळ आरीच। हा। रामराव बापू मोदीन आशीर्वाद देन जामेलो छ। हा। पण तू 15 साल पंतप्रधान रीस। पण मार गोरमाटीरो काम करीस तो। अन करेच भिया। अन आबू करेच वाळो छ, वेळ आरीच भेन। पण कना? अन आब जर ये माईती होटो सरकगे। हा। तो पच घणो अवघडे जावळो साहेब। हा, जदी संघटित वेन चाय, वेन चाय। संघर्ष करेन चाय। संघर्ष करेन चाय। हा, लढाई लढेन चाय। जना हमारो प्रकाश महाराज केरो तो। भलाई डबल सीट जा रही है तो चौबल सीट ले जायन चाय। केन? अब सवार आपण डबल सीट जरी जा रे व्या। हा। जा रे चुकून तू। हा। हा, उच करू। डबल जा रे व्या। हा। तो टिबल सीट ले जायन चाय। कशेन? अरे, मोर्चा सारू। हा, मोर्चा सारू जायन चाय। जायन चाय। समाजे सारू जायन चाय। जायन चाय। ए, एकला घडियान दिनो आकार। भाई बा। फेर मरेली बार बार बाबू तारो समाजा की बेजारो रा। नेता तारो समाजा की बेजारो रा। ओ, जना हमार प्रकाश महाराज केरो तो। हाव। कोनी क? हाव नी। दिल्लीर माई चांदनी चौक जर विया। हाव। ये गोरमाटी। ये गोरमाटी। लढो एर सारू। लढो नी। झगडो ये वाते सारू। झगडो ये वाते। लढा दो ये वाते सारू। लढा दो ये वाते सारू। रामराव बापू उपोषण कर करन हारगो, बेटी कोनी वात मातेर माई। हा, हा। समाजेर मातेर माई वात बेटी कोनी। हा, हा। कना लढेवाळ छा। कना लढेवाळ छा। हा। आपले हितेरो कना मांगेवाळ छा। कना मांगन लेवाळ छा। आपण ताकद उंदून कना दकाळेवाळ छा। कना दकाळेवाळ छा। आणि आपण उंदून घरे माई कना जपाळेवाळ छा। हा। जना उंदून घरेम जपाड्या, जनाज आपणेन मळेवाळो छ भेन। कोनी क? हा, हा। वताई मळेवाळो छेनी रे। छेनी रे, छेनी। हा। हा, हा। पच उई बी वात हमेन मांगन लेर छ चांदनी चौकेर। हा। पच मांगिया कना? उठ बंजारा जाग। जाग बंजारा। आज जागेर गरज छ। हाव नी। आज नारार गरज छ। छेनी। आज घोषणाबाजीर गरज छ। हाव। एकच पोलीस वाळो कोनी। हा, हा। लिंगतरी तांडे माईती 100 पोलीस वाळेर तयारी करेर छ। हाव नी। अरे आज हमेन जर आरक्षण मळगो भिया, हाव। ये केंद्र सरकार, भारत सरकारेन, हाव नी। जन हमारो छोरा एक मुंबई माई मीडिया पर कोतो, मीडिया वाळेन कोतो। हाव। अरे मार समाजेन दर्शक सवलत देन ताई तो देख। देन ताई तो देख। ये समाजेर कायान बदलाव तो ये समाज मत क। बाकी समाजेन चान्स जर लाग जाय तो मन मत क कला। पण समाजेरी वाते जागे बसार ना के रे। हाव। हा, हा। बस कना जागेवाळ छा बंजारा। हाव। आपणे पुटेलार असे योद्धा छ, हाव। हमार साहेबे सरीक छ। हाव नी। साहेब जास्तीत जास्त समाजे सारू धडपड करेन छ। हाव। अन तमार वरती तो धडपड करे सरीक छ हमार मासार सुद्धा। हाव नी। कोनी क, समाज के लिए जीना है। समाज के लिए मरना है। तमार 10-10 हजार रुपया जरी खर्च वे जाते विय। 20-20 हजार, 50-50 हजार जरी वे जाते विय। याडी जगदंबा तमेन कोई वातेर कमी करेवाळ छे चा? समाजे सारू वो आंग। पण तमार गरज छ। हाव नी। जतोणी आज तम हमेन सपोर्ट करेवाळ छेनी। हा, वतेताणी हम आंग बढेवाळ छेनी। कोनी क? हा। कारण भजन केरोच भिया। हा। बंजारारो गाव जो इतिहास रे। लखा बंजारा वेतो सुरवीरा। बंजारारो गाव जो इतिहास रे। लखा बंजारा वेतो सुरवीरा। हो, समाज प्रबोधन तो हजार करतू आहे। हा, सेवा भायार कहाणी तो हजार बुडकाती शिंडा ताणले जातू आहे। हाव नी। पण समाजेरी वाते कना केवाळ छा? हाव। बंजारारो गाव जो इतिहास रे। लाखा बंजारा गोरूरो सुरवीर। लाखा बंजारा गोरूरो सुरवीर। हाव नी। अरे, हाव। भिया, हा, हा। हम देखरे छा। हाव। लोईर खाळ्या कसालो, पुरेरो खाळ्या चालच। वो प्रकार ये बंजारार लोई जामेलो छ। वा। सकाराम बापू ये याडीरो पुजारी। हाव। ये जगदंबा देवीर पुजारी। ये मारी याडीर आशीर्वादेती। ये याडीर आशीर्वादेती। तीन पोलीस वाळ भावकीर माईच करन 51 रुपया दिनो छ सेवा भाया, जगत जननी जगदंबा। आजी चार पाच एक पोलीस करना कोर घरेर माई। हाव। अन करच। करच नी। हा, ऊ याडीर आशीर्वाद रे पर काई देखेर काम छ भिया। काई न कर। हा, शून्य माईती विश्व निर्माण करेवाळी याडी छ। ऊ याडी छ, ऊ याडी। जगत जननी छ। हा, हा। हा, ऊच अंबिका छ। हा, हा। कोनी का? हा। जेरे कन दो भोजा पासा। हा। ऊ सूरवीरेरो बेटा। हा भाई। फरतो तो सारी जग मारे। बंजारा रो गाऊं छ इतिहास। जना हमार प्रकाश महाराज को। हाव। अरे, ई बंजारा काई अतरा लारेरो समाज छ? हा, हा। ई बंजारा काई भीक मांगन खायवाळो छ? ई बंजारा काई केरी हाते, केरी थाळी मायरो लेन खायवाळो छ? अरे। जेन लाखा बंजारा काचा। हाव नी। ए भिया, हाव। जेन लाखा बंजारा काचा। लाखा ए शब्देरो अर्थ लखोपती। लखोपती। लाखा ए शब्देरो अर्थ? लखोपती। लाखा ए शब्देरो अर्थ उद्योगपती। उद्योगपती। जे लाखा बंजारा सरीक वीर। हाव नी। हा। हा। जेरकन बळद कतरा वेते मालम छ? कतरा? प्रकाश महाराज, हा। 90 लाख बळद वेते। 90 लाख। चार तांडे। एकले लाखा बंजारार, मार वाचनेर माई छ। हाव नी। एके लाखा बंजारार 90 लाख। 90 लाख। जेरकन मासा बळद र। हाव नी। 90 लाख। तो गावडी कितरी की है? बेपारच कतरा को किदो ये बोचू। हाव। पछ काई गोरमाटी काई 10 रुपयार मांगन पिवो तो काई? अरे हुड। हा? हुड। येर वर लुंगाळे वाळो काई गोरमाटी? हा, हा। अरे हुड। भागेंचाय। भागेंचाय। हा, समाज सारू लढेंचाय। हाव नी। लाखा बंजारानी कार्य करेंचाय। करेंचाय। चांदनी चौकेर माई तेग बहादुरेर मुंडी काट नाके। हाव। 4 लाख सैन्य लानताणी। हाव नी। मासा एकंदी कोनी। हा, हा। 4 लाख। 4 लाख। कतरा? 4 लाख। 4 लाख पहारेकरी लानताणी लाखा येर केर तेग बहादुर सिंगेर मुंडी लेगो। हाव नी। वटानताणी जेर नाम लाखा बंजारा। वा, वा। ऊ गोरमाटी छ री। हाव। अतरा लारेरो गोरमाटी छेई चा। छेनी। येरोर कन मांगन खायवाळो समाज छेई चा। छेनी रे। हा। हा। सारी देशेमा लाखा पराणा। वा, वा। मोठे मोठे व्यापार भरणा। वा, वा। फरतो तो सारी जग मारे। बंजारा गाऊं छ इतिहास। सारी देश फरो, सारी देश। सारी जग फरो। सारी विश्व फरो। फरो रे फरो। जेर नाम लाखा बंजारा। हाव नी। हे देशेती वो देश। हाव। मालच कोनी, घऊच कोनी, दाळच कोनी, पाणीच कोनी। हाव। सोनेर व्यापारी। सोनेर व्यापारी। सोने चांदीरो व्यापारी। हाव। आणि याडी जना की? जना की। ई याडी, ई भुऱ्यावाळी याडी। ई मारी याडी। हा, ई मार भुऱ्या घाल मेली जको याडी, ये काई आजकालेती के मेलीच काई ये? हा, हा। हा, ये जना की जना। कना? जना की। जना की। हा। काई की मालम? काई? सदणो झिली झिलो गडावर गे। वा, वा, वा। ओ, वा। सदणो झिली झिलो गडावर गे। सदणो झिली झिलो गडावर गे, सदणो। वा जोडी बाबा। ए सदणो झिली झिलो गडावर गे। सदणो एके बाटाला धो, धो। आवडा प्रेम रे समाजेर माई। हा। आवडा संघटित समाज वेतो, अतरा मतरो वेतो, अतरा एकीती रेते ते, अतरी जूट रा हमार माई। आज हमार भाई भाईर फूट छ रे, कवडा दुर्भाग्य छ रे भिया। जना ई मार याडी की, सतणो एके भाटाप धोळो धोया है। 10 जणी भी आया तरी एकेच भाटाप धोळो धोया, जना की जना। सतणो एके कोळेन दोई खाया है। सतणो एके कोळेन दोई खाया है भिया। आज हमार मासारो न हमार साहेबेरो विचार एक छ। याडी जगदंबा सेवा भाया उंदून हजार हाते दीद। पण आज भाई भाई माई वेर छ रे। कत छ हमारो प्रेम? आणि एवढी तो संत केरे छ। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा रे, प्रेम हा आहे जगाचा विसावा रे। फक्त के पुरताच प्रेम मासा। अरे प्रेम तो असो रकाडेंची आहे। हाव नी। प्रेम तो असो रकाडेंची आहे। भेनेन चोळी बांगडी लायेंची आहे। लायेंची आहे। याडी बापेर सेवा करेंची आहे। करेंची आहे। समाजेर सेवा करेंची आहे। करेंची आहे। हा, एकजुटेती रेंची आहे। हाव नी। अन ऊ भेन आजी जना की भिया। हाव। सदणो झिली झिलो गडावर गे। सदणो झिली झिलो गडावर गे। सदणो झिली झिलो गडावर गे, सदणो। वा भाई वा वा। सदाणो एके कोळेन दोई काया। भाई वा। सदाणो एके कोळेन दोई काया। वा भाई वा वा। सदाणो काळा पडिया बाम जाय। वा भाई वा। सदाणो सकाळ पडिया मर जाय। वा जोडी वा वा। हो, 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 हो। सतणो काळ पडिये भम जाय। वा। सतणो एके कोळेन दोई काया। हावनी। हा। हा। सतणो एके विचारेती वाग जाय। जना, जना। सतणो सासू बोडी ठीकठाक रे जाय। जना, जना। हा, सतणो बोडी सासून पगे दाब जाय। काई मत के साब। हा? हानु के। हानु कीनी रे भिया जना। जना की। याद बेटी जको याडी से सासूरी सेवा करच। हाव। हा, जो याडी सासूर सेवा करती बी है। हाव रे। कोनी क? हा, हा। ओर घरे मी याडी जगदंबा छे। अच्छा, अच्छा, अच्छा। फुकटेम छेनी या। हा, हा। जो याडी सासू ससरेर सेवा करती बी है। ये चक सेवाच करेवाळी छ। पछे? ये आत काई बेटी छ। हा। उंदुरी चकेरी सासू 12 वाजता उठच कच, 9-10 उठच कच। दिये। ये बोडी उठ जावच कच आंगड्या। हा। पाणी मेलदच कच। हा। आयत कोळ करदच कच। हा। जेर बादेम सासू उठच कच। हा। पण आयनो आपणे एवढी छ काई? आपणे एवढी कुछ? आपणे एवढी? हा। आंगड्या सासू उठच, पाणी मेलच अन बोडीन कच आंघोळी कर। हानूच। कतच सेवा। जो याडी सेवा करती बी है, हा रे। वो सामकी याडीर पगू पडेर गरज छेनी। वा, वा। आणि ये शेती मोठे देव छे। छेनी। जतोणी याडी बाप कळेनी, हा, हा, हा। पण याडी बापेर वेलान जोड छेनी रे भिया। छेनी, छेनी। हा, याडी बापेर वेलान जोड वेलान छेनी। जोड छेनी करन भजन केरो छे। हा। याडी बापेर गळेन डोर आरी कदम डोबी। याडी बापेर गळेन डोर आरी कदम डोबी ना गोरा। हो, याडी बापेर गळेन डोर। सेवा भाया कत बेटो जी बिन घोर। कत बेटो जी बिन घोर। कत बेटो जी। याडी बापेर वेलान जोड छेनी। छेनी नी। आचे आचे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। हा, हा, हा। आचे आचे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। घरे माई याडी बाप भूके दीर मरे। फिरे लेन हम तीर्थेन जा रे। वा भाई वा। ओ माफ करो जी कोर। हरी काटा बेटो बिना गोरा रे। याडी बापेर गळेन डोर। हरी काटा बेटो बिना गोरा रे। हो, सेवा करेन छे। आचे आचे कपडा पेरन। पोपट ज्ञान दे रे। घरे माई याडी बाप। भूके तीर मरे। बिरेन लेन ये तीर्थेन जा रे। कु माफ करो जी कोर हरी। कत बेटो जी बिन घोर। अतराज कोनी रे भिया। भावकी पर पिसा देरोज बापू। मार भावकीम तीन बेटा छ कच पुलिस वाळ। कवडा अंतकरण छ न कवडा प्रेम छ। पण कधी कधी देखरो छु बापू। अब तू तो खूप मारपेक्षा देश जास्त भरमेलो छी। हा। पण कधी कधी देखू छु आज भावकी कवचित लाभच मासा। हा। नसता कधी कधी देखू छु तीन भाई तेजा। छिदे छिदे वेजा। हानु गत वेरी छ। हा। भावकी प्रेम कमी, सोयराप ज्यादा। वा, वा, वा। भावकी प्रेम कमी, सोयराप ज्यादा। भुकेती लट पडे याडी बाप दादा। साळी साळे प्रेम एरो वेरो छ रे ज्यादा। हेने प्रेम करेनी भाई रो दादा। वा, वा, वा। लुट रे लोकुन चोर। हरी काटा बेटो बिना गोरा रे। याडी बापेर गळेला डोर। हरी काटा बेटो बिना गोरा रे। हो, भावकी प्रेम कमी। सोयराप ज्यादा। भुकेती लट पडे। याडी बाप दादा। साळी साळे प्रेम एरो। वेरो तर ज्यादा। हेने प्रेम करेनी। भाई रो दादा। लुटरेच लोकुन चोर हरी। कत बेटो जी बिन घोर। अब नवरात्र आरी छ नी भिया। हा, 9 दन सारखे गोरमाटीम दसरा आवरच। हाव। कना? 9 दन। 9 दन। हाव। सारखे नवस रच। हाव। हा, सारखे नवस रच भिया। हा, हा। कोनी क? वा, वा। पजो घटेर माई। हा, तू दसराव करेची। माई करू छु। हा, पण हमार महाराज पेलो फोन जावो छे। हा। खरोज क भिया तू? हाय। पेलो फोन केन करेची? मार भेनेन। खरो केरो जी? 100%। बाळू तू? असो घोळ नाही येणो करन तो तार सासरवाडी तांडे माहेर कर मेलो छु। काई कर? मार मन मालम। हा? हा। राजू, तार फोन केन जावो शे रे? हा। पेलो फोन साळीन। खरंच वात छ मासा, समाजेर रीत छ। अरे, हा, हा। नवरात्रेर माई हमार घर एक एक घर पाच पाच बकरा रच। हा। बाप पंक्ते वाढ वाढन मर जाय। भेन जागा झाड झाडन मर जाय। कनाई बापेन कानी बा। आजो रे, आजो नारे जाती एक चार डळी खाल रे वा खाल। पामण पुया रांगांग तू खाल नी बा। एक पॅक मोवडार पिल नी बा। पी, पी। कनाई बापेन कानी। आता कच कच। कते? काई मत घोळ घाला, 12 वाजगे। कतीच काई केनी गबेस तू। हा, हा। तोन कुण केदनो आत कच करन? हाव नी। साहेब मन फोनेमच के दिनो तो। हा, हा। हा, महाराज आत काई छेई क लागो। हा। न ससरो क लागो, इसापुरे का, यती कधी? शेनगामेती। शेनगामेती जर निकळो, हा। आतेती जमाईर फोन चल जाव, नायक। नायक। कतेशी छो? शेनगामेन। हा, बस, कनाशी आरे छो? हा। आब निकळ रो छु। हा। जन एवढी ती जमाई कच, नायक तमेन ब्रँड कुणसो लागच? हा। बेटा ससरेन ब्रँड इचारेची। हाव नी। अन बापेन एकोळ नारे जाती खरायस नी। हाव। कत सेवा भाया पाय। हा, हा। कत मर्या मा पाय। हा, हा। अरे भगवान तो उसको देता है। हाव नी। हाँ, जिसका दिल माँ बाप पे होता है, हाँ, उसको सेवा भाया देता है। हाव नी। फुकट में नहीं देता, फुकट में नहीं देता। कारण असो कार्य करन चले जायचे। हा, हा। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज, होत है आवाज। कारण टाइमेर बंधन से शेवटेर भजन केरो छ भिया। हा। असो कर रे जगेरे माई काम मरण लार रे जाय। अनु कर रे जगेरे माई काम मरण लार रे जाय। ए असो कर रे जगेरे माई काम मरण लार रे जाय। असो कर रे जगेरे माई काम मरण लार रे जाय। असो कर रे जगेर माई काम। मरण लार रे जाय तार नाम। काम जरी न वेतो विय, हावा, तो केनी बदनाम तरी मत कर। मत कर। ताती आचो जर न वेतो विय, तो केरी बला तरी मत कर। तांडम लुडो तरी मत घाल। मत घाल। ताती पट्टी देणो न वेरो विय, तो हिसाब तरी मत विचारे। हाव। पण हिसाबच विचारेवाळ जास्त वेगे भिया। हाव नी। 10 रुपया पट्टी देचो, शर्यांग हिसाब विचारच। मग कुछ तो काई गरज छे? हा। तू 10 रुपया द्यायची आणि हिसाब विचारायची। लोक नगर भोजन फुकट कररेच तरी केनी भडा, हम नगर भोजन कररेचा करन। हा, हा। 10 रुपया देऊ जरा सदेती र। हा। आपण 10 रुपया देऊ जतानी समाज माहिती निकळे नी, हा, हा। ओतानी समाज सदरेवाळो छेचा। हा, हा। आचो कर, आचो वच वच तारो नाम। वा, वा। चले गो तरी लोक लच तारो नाम। हा। वसो कर रे जगेरे माई काम। मरण लार रे जाय तारो नाम। अनु कर रे जगेरे माई काम। मरण लार रे जाय तारो नाम। आचो कर आचो वच। वच तारो नाम। चले गो तरी। लोक लच तार नाम। आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। कतेरो महाराज येतो बा। हा। अरे जनुनारो महाराज। वाह। जनुनाच काय? क्या बात है। संदूर। हा। अरे एक नंबर बोलो बा। भिया। कतेर महाराज। अभिमानेती कुचू म। कतेर होलगिरार महाराज। हा। अरे काई भजन। मग अभिमानेती माझा स्टेजेवर कुचू। हा। प्रकाश महाराज आबेताणी पूर्ण देश फरगो। हा। प्रत्येक भजनासोबत लढलिदो। हा। पण विनोद महाराजे सोबत आजी विचारो तेवढो शब्द छेचा। छेनी। काय छेनी? हा। संत के, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा आणि प्रेम हा जगाचा विसावा। विसावा। हा। कधीतरी प्रेमेर गरज छ मायबाप। हा। अरे, हा। हम इतर समाजे सारू, हा। हमारे माई जर घोळघाळ घालते विया, हाव नी। आणि लढते विया, हाव। चार पिसा सारू संबंध जर कमी करते विया, हा, तो उन संत के, काय के? वो एक कवि को जना हमार बाई की, मैंने वेद पढ़े, मैंने शास्त्र पढ़े, हावा। मैंने ज्ञान किसी को बांटा नहीं, ज्ञानी कहलाने से क्या फायदा? हाव नी। तारा एवढा तुच्छच गुण छ क लागो बस। हाव नी। दुसऱ्यार आत्मा जर दुखातो वीस, हाव। दुसऱ्यार अंतःकरण जर दुखातो वीस, हाव। तो तारा एवढा हाईच गुण छ। हा, हा। कोनी क? वा, वा। करणे बाबा, हा, हा। काम कीधो सेवा भाया जगे माई नामा। सारी विश्वेर लोक लच वोरो नाम। आहा। सुंदर कीधो रे भाया काम। मरण लार रे। असो कर रे जगेरे माई काम। मरण लार रे जाय तारो। काम कीधो सेवा भाया, मासा मामा एकच कडी रेगी छे। हा। हा। काम कीधो सेवा भाया जगे माई नाम। नाम। सारी विश्वेर लोक लच वोरो नाम। हाव। हा, भारतच कोनी। भाया काम। हा। मरण लार रे जाय। भारतेर काना कोपराच कोनी। पूर्ण विश्वेर कोरगोर सेवा भायार नाम लच। हाव। कोनी क? हाव। पच कार्यच कसो कीधो ये भिया। हाव। वोनच अतराच कोनी रे। हाव रे। काम कीधो नायक नेता। हा, हा। ये हमार मासाने जे पेन घाल मेले छे नी, हाव। ये घरेर माई पाच, तीन पुलिस, पाच MBBS, पाच MBBS। ये हमारी याडी विस्तार अधिकारी नी, हमारे जना बोली जको बाई। विस्तार अधिकारी, कोनी क? हा, तो जो बणे जर विये तो ओर लार कारण छ भिया। हा, काम कीधो नायक नेता, महाराज कीधो हारो भरो। वा, वा। मान मळायो सेन काम कीधो जरे खरो। आहा। काई तरी कर रे असो काम। 6 महीना 15 दन महाराष्ट्र सत्ता हातेर माई रह। हाव। एक वसंता समाज में नहीं था तो हम सारी दुनिया भूखी मरती थी। हाव नी। हमार साहेब पुलिस वाळो न रे, हाव। ये घरेर माई पाच बेटा डॉक्टर अन तीन बेटी, हाव। तीन पुलिस वाळ। हाव। कोनी का लिंगदरी तांडो जेमाई 50-50 कर्मचारी वर्ग भी है। हाव। ये वेते कोनी रे भिया। हाव। हमारो मासा ग्रामसेवक साहेब, हाव। डेरिंगेती छाती फुगान वेतो कोनी। कोनी पण वेतो। उपकारो नाईक साहेबेर छ। हाव। जतराई कतराई कौतुक करिया, हाव। शिवा भाईरो तो कमी छ। अतरा बोलतो मार कार्यक्रम मार पुरता आतच रजा। हाव। धोळी लगी री। आहा। शीतळ छाया बेठो सेवा भाया। बेठो बेठो तलक लगाव भजन बोलो भाया। सेवा रे लाल, यूं कर बोलो लदणी न साल। के बोले के गो दयाळू आए। अब यार जी, आत बेटे जरी, हा। मर्जी भजन सांभळन चले गे जरी, वा। मर्जी जे मुळी भजनेन आये कोनी जरी, वा। मर्जी खेत समाळे जरी, मर्जी कधी ड्युटी ब्युटी न विया लिंगदरी तांडेर गोरमाटी जेरी रे।